मुंहिंजो नालो हेमंत चुग आहे। अॼु तव्हांखे ॿुधाईंदासीं हिकु सियाणे सिंधी छोकिरी जी ॻाल्हि। छोकिरो नंढो निकितो घर का तकिड़ो तकिड़ो हथ संदसि में चुटी पियो टिक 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 टे। हथ संदसि में चुटी पियो टिक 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 टे। सिर ते टोपी कारी का, सिर ते टोपी कारी का। घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो। उते ॾिठो ई वाघू हिकिड़ो, ओरे वाघू उते ॾिठो ई वाघू हिकिड़ो, ओरे वाघू संदसि पुठियां आयो तकिड़ो बिजली वांगुरु चोकर दौड़ अजो ते वाघू खेसि ॾियोड़ियो। सेकी में उत आयो नींग, शींहं ॾिठाई साम्हूं कीअं, शींहं मथसि आयो ट्रपी पर छोकर चालाकी कई। एकदम लेटी पियो धरती ते मत काई ओट छटी, छटी जे मत टपी पियो वरी वाघू जे वात में सो पियो। शींहं पेटियो ऐं वाघू ज़ख्मी भॼण लॻो पर छोकर चिरकी छी टोपी आयो छटी टोपी आयो। अरे मुंहिंजी छतरी, मुंहिंजी टोपी ई नज़रो इन वक़्त में ना गर्दा तोड़ियो तकिड़ो छोकर नंढो। जय झूलेलाल।